पार्वत्यै नमः। ॐ गौत्रे नमः। ॐ शिवान्ते नमः। ॐ शर्वान्ते नमः। ॐ शाम्भवते नमः। ॐ शङ्कर्त्रे नमः। ॐ रुद्राण्यै नमः। ॐ शूलिन्ये नमः। ॐ सर्वप्रियायै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ जगदम्बिकायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भवत्कल्याण्यै नमः। ॐ भक्तनम्रायै नमः। ॐ भवप्रियायै नमः। ॐ भवेश्वर्यै नमः। ॐ भवज्ञानयै नमः। ॐ भवभक्तिप्रदायिन्यै नमः। ॐ भवानन्दायै नमः। ॐ भवानन्दायै नमः। ॐ भवतत्त्वायै नमः। ॐ भवस्वरूपिण्यै नमः। ॐ भवयोगिन्यै नमः। ॐ भवातीतायै नमः। ॐ भवदात्रे नमः। ॐ भवदायिन्यै नमः। ॐ भवदुरितनाशिन्यै नमः। ॐ भवकल्पवह्यै नमः। ॐ भवकारुण्यमूर्तये नमः। ॐ भवभयहरायै नमः। ॐ भवसौन्दर्यरूपिण्यै नमः। ॐ भवसंरक्षिण्यै नमः। ॐ भवभक्तप्रदायिन्यै नमः। ॐ भवबन्धविमोचिन्यै नमः। ॐ भवसुखप्रदायिन्यै नमः। ॐ भवसंहारकारिण्यै नमः। ॐ भवसर्वेश्वर्त्यै नमः। ॐ भवसम्पत्प्रदायिन्यै नमः। ॐ भवपूज्यायै नमः। ॐ भवतत्परायै नमः। ॐ भवचिन्तनतत्परायै नमः। ॐ भवभक्तनिष्ठायै नमः। ॐ भवयोगिन्यै नमः। ॐ भवसिद्धायै नमः। ॐ भवसौन्दर्यशोभितायै नमः। ॐ भवशक्तिरूपिण्यै नमः। ॐ भवचैतन्यमूर्तये नमः। ॐ भवाननायै नमः। ॐ भवलीलायै नमः। ॐ भवविद्यायै नमः। ॐ भवप्रदीपायै नमः। ॐ भवचिन्तामणये नमः। ॐ भवभूषितायै नमः। ॐ भवकामितफलप्रदायै नमः। ॐ भवत्रैलोक्यमातृकायै नमः। ॐ भवनन्दप्रदायिन्यै नमः। ॐ भवभवप्रियायै नमः। ॐ भवचतुर्थायै नमः। ॐ भवसन्मुखायै नमः। ॐ भवभगवत्यै नमः। ॐ भवरूपिण्यै नमः। ॐ भवसिद्धिप्रदायिन्यै नमः। ॐ भवप्रसन्नायै नमः। ॐ भवतृप्तायै नमः। ॐ भवपुष्टायै नमः। ॐ भवदारिण्यै नमः। ॐ भवधर्मायै नमः। ॐ भवपुण्यायै नमः। ॐ भवशुभायै नमः। ॐ भवस्वरूपिण्यै नमः। ॐ भवानुरागिण्यै नमः। ॐ भवसौन्दर्यरूपिण्यै नमः। ॐ भवदीपायै नमः। ॐ भवकान्तायै नमः। ॐ भवमङ्गलायै नमः। ॐ भवशान्तायै नमः। ॐ भवनिर्मलायै नमः। ॐ भवनयानायै नमः। ॐ भवकल्याणप्रदायिन्यै नमः। ॐ भवस्वरूपिण्यै नमः। ॐ भवविमलायै नमः। ॐ भवचिद्रूपायै नमः।
ఓం భవానందదాయకాయ నమః. ఓం భవసందేహహరాయ నమః. ఓం భవసత్పథదాయకాయ నమః. ఓం భవకాంతాయ నమః. ఓం భవతేజస్వినే నమః. ఓం భవసత్యాయ నమః. ఓం భవగంభీరాయ నమః. ఓం భవశాంతాయ నమః. ఓం భవసంగదేవతాయ నమః. ఓం భవచింతాపహారిణ్యై నమః. ఓం భవవిశ్వమాతృకాయ నమః. ఓం భవసత్యప్రదాయిన్యై నమః. ఓం భవకామిన్యై నమః. ఓం భవకళావతాయ నమః. ఓం భవసర్వేశ్వర్యై నమః. ఓం భవపద్మాయ నమః. ఓం భవసిద్ధాయ నమః. ఓం భవదివ్యాయ నమః. ఓం భవమంగళరూపిణే నమః. ఓం భవభద్రాయ నమః. ఓం భవశుభాయ నమః. ఓం భవకీర్తే నమః. ఓం భవదేవ్యై నమః. వీడియో ఇష్టమైతే ప్లీజ్ లైక్ చేసి ఛానల్ సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. థాంక్స్ ఫర్ వాచింగ్.